फेरा में ना पड़ी है ही अच्छा टल छिनार एकरे चलते होला सुना रोज कॉलेज में मार एकरा फेरा में ना पड़ी है ही अच्छा टल छिनार एकरे चलते होला सुना रोज कॉलेज में मार ईता बहुते छुएले अपन गाल बिया रे ईता बहुते छुएले अपन गाल बिया रे पता चलल ह कि जादव जी के माल बिया रे पता चलल ह कि हीरा के माल बिया रे पता चलल ह कि हीरा के माल बिया रे पता चलल ह कि जादव जी के माल बिया रे केतना ई छौड़न के बाबू सोना बनाइलिस तोरा जैसन लइका के भीतर भेजैलिस केतना ई छौड़न के बाबू सोना बनाइलिस तोरा जैसन लइका के भीतर भेजैलिस सब कहेला भाई चंडाल बिया रे सब कहेला भाई चंडाल बिया रे पता चलल ह कि जादव जी के माल बिया रे पता चलल ह कि हीरा के माल बिया रे पता चलल ह कि हीरा के माल बिया रे मन जो तू बात हमर न त पचतई जानी है जे बाबू तोर त बहुत पिटाई मन जो तू बात हमर न त पचतई जानी है जे बाबू तोर त बहुत पिटाई राइटर रोहित के कैले कंगाल बिया रे राइटर रोहित के कैले कंगाल बिया रे पता चलल ह दीपेंद्रा के माल बिया रे पता चलल ह धन राजावा के माल